संगवारी हो, गरुवा बछरू मन खाए पिए बर नहीं पाथे, कोई भी चीज ला चगल के खा लेथे संगवारी हो। आप मन हमर भारत सरकार द्वारा प्रदूषण के नाम से बहुत सारी योजना चलत हे, आसपास के वातावरण ला साफ सुथरा बनाए के लिए। सबे हमर पूरा भारत देशवासी संगवारी मन ला निवेदन करत हे कि प्रदूषण से हमन ला मुक्त होना हे। एवं हर जगह देखथन कि वातावरण ह दूषित हो जात हे। आज के हमर पानी के स्तर ह और आज डीजल पेट्रोल के वजह से पृथ्वी के परत ह कमजोर बनत जात हे, जेकर वजह से पानी के आज हमेशा लोगन मन ला कहीं ना कहीं पानी गिरत नहीं, तेकर नाम से किसान भाई मन एवं काफ़ी सारे संगवारी मन परेशान हैं। और सबसे बड़े परेशानी के कारण ये भी बात बतात हूँ कि आज देखत हन गाय बछरू ला हमर जितना भारत देश के संगवारी मन एवं छत्तीसगढ़ के संगवारी मन, जेला हमन कहिथन गौ माता, नानचुक म एकरे दूध ला खा के हमन बड़े बाढ़थन, अउ एकर साड़ी, अउ एकर हमन घी माखन खाथन। अउ आज ई ला हमन देखत हन, काफी लोगन मन सब घर से बेघर कर दे हे, ओकर असर आज पानी के ऊपर जात हवय। कहीं ना कहीं एक ठो गरवा ह झिल्ली चगलत रहिसे अउ खात रहिसे। मैं देखे हूँ ओकरा ले, मैं तुरंत दौड़त दौड़त आए अउ झिल्ली ला खात रहिस, तेला गरवा के मुंह ला खींचे हूँ, वो चगल के बाहर निकालिस हे। संगवारी हो, तो आप, मैं कोन हरों, आप मन जानत हो। मैं कसडोल विधानसभा आम आदमी के युवा मोर्चा के अध्यक्ष हूँ, प्रकाश कुमार साहू जी, और मैं कसडोल क्षेत्र के विधायक प्रत्याशी आम आदमी पार्टी से। संगवारी हो, मैं वैसे बेसिकली, मैं हा खास अभी रायपुर निवास, अभी मोर रहना होथे 16 क्रमांक के पार्षद शरद साहू जी यहाँ निवास करथौं। ये जो आप मन देखत हव मकान शरद भैया के, और लोगन मन के, जनता मन के सेवा करत हे, बहुत अच्छा विचारधारणा लेके चलत हे पार्षद महोदय जी हा। और हमेशा एकरा कोटना भी बनाए हे पार्षद भैया हा, थोड़ा दिखावे भाई, और बढ़िया जाके पूरा वातावरण बढ़िया शुद्ध तरीके, काबर काफी सारे एकरा पेड़ लगवाए हे अउ साफ सुथरा बढ़िया इलाका हवय। अउ ई करा बाजार लगथे संगवारी हो। तो संगवारी हो, आज देखथन काफी जगह गरवा मन, मवेशी मन लवारिस पड़े हे, जेकर वजह से आज पानी ह नइ गिरत हे। मैं निवेदन करत हौं जम्मो हमर छत्तीसगढ़ के वासी मन ला, भारत देश के वासी मन ला। अउ संगवारी हो, एक खास बात हे, अपन राज्य के आदमी ला बुराई नहीं करना चाहिए। मैं बुराई नहीं करत हौं, हकीकत बतात हौं। जैसे कि आज हमन यूपी गए हौं, मैं हा आदित्यनाथ, योगी आदित्यनाथ बाबा के राज म, वो राज म बहुत सुंदर लगिस हे, काबर वातावरण मयूर देखे मिलिस हे आप मन ला। वहाँ जाहू तो सुरहीन गाय, का नील गाय, नील गाय देखे मिलिस हे। अउ गरवा रोड म एको ठी आप मन ला देखे नइ मिले, काबर वहाँ के वातावरण शुद्ध हे। आज हमर छत्तीसगढ़ म दारू के नाम से छत्तीसगढ़ ह बदनाम हो जात हे। हमन देखथन भूपेश बघेल कका ला, मैं ह जब सत्ता म आहूँ तो गंगा जल कसम खा के बोलत हँव, गंगा जल ल पकड़ के बोलत हँव, मैं ह किसान मन ला 2500 रुपया धान ला कुंटल दूहूँ, धान के कुंटल लूहूँ अउ दारू बंद करवाहूँ। आज कका के विचारधारणा चेंज हो गए हे, दारू ला भरपूर बेचवात हे। हर जनता ला आज गाय बछरू ला लवारिस दाई हे कहिके, मैं किसान बेटा हूँ कहिके लबारी मार मार के हर जनता ला आज धोखा देथे। कका, मैं निवेदन करत हँव, मैं तोर भतीजा हूँ, हाथ जोड़त हँव। कका, आप मन के वादा ला पूरा करो मालिक, काबर समय बीतते जात हे, ज़्यादा दिन नइ हे। फिर आने वाला समय म अब चुनाव होही, अगर आप मन के इसने विचार ह रही तो सत्ता ह कब जाही कोई ठीक ठिकाना नहीं काका। तो मैं आप मन के सत्ता ल बचाए रखहूँ अउ आप मन हर जनता के सेवा ला अच्छा से करत रहो। हमन हमेशा नेक काम करने वाला सपोर्टर हन। मैं आम आदमी पार्टी युवा मोर्चा के अध्यक्ष हूँ। हमर पार्टी में जुड़े के यही मकसद हे कि आज जनता मन ला लूटत हे, लूट खसोट करत हे, हर चीज में जीएसटी लगात हवय, जनता तक सही योजना के तहत लाभ नहीं मिल पात हे। वो लाभ ला हमन ला कैसे देना है, हर जनता ला हमन जागरूक करना है। आज केंद्र सरकार द्वारा काफ़ी सारी योजना आथे जो लोगन गरीब मन तक नहीं पहुंच पाए। छत्तीसगढ़ राज्य सरकार द्वारा काफ़ी सारे योजना के लाभ ले ला नहीं जानत हे छत्तीसगढ़िया भाई मन, उहू ला सिखाबो। गरीबी के वजह से काफ़ी लोगन मन पढ़े नहीं सकत हे। काबर आज देखथन छत्तीसगढ़ म प्यार मोहब्बत के लव स्टोरी के कहानी ह बढ़ते जात हे। आपस म स्कूल म पढ़थे लड़की अउ लड़का। मैं ह कसडोल बॉयज स्कूल गुरु घासीदास उच्च माध्यमिक विद्यालय कसडोल म पढ़े हूँ। जेकर वजह से मैं ह टूरी टमारी के बीच म नहीं रहत रहे हूँ, लंथन म नहीं रहत रहे हूँ, बढ़िया जीवन यापन करत रहे हूँ। ओसने मैं ह आज हमर कसडोल म कन्या शाला है, तो कोई लपट झपट नहीं चले। मैं छत्तीसगढ़िया कका कर, माननीय भूपेश बघेल महोदय जी कका कर मैं निवेदन करत हूँ कि हर जगह म बॉयज स्कूल अलग होना चाहिए और कन्या शाला अलग होना चाहिए। हर जगह अलग-अलग लड़की लड़का मन ला पढ़े के जगह अलग-अलग होना चाहिए। काबर अभी के दृष्टि ले देखथन कि गुड्डू अउ नोनी एके साथ पढ़त हे। मैं तोला बहुत मया करथौं कहिथे, उही म प्यार मोहब्बत के कहानी म लइका मन पढ़ नहीं पात हे। तो मैं निवेदन करत हूँ कका, अउ आप मन जैसे खोरवा हे, लंगड़ा हे, खोरवा, भैरा, अंधवा अउ गूंगा, ये मन के लिए हर जिला म स्कूल बना मालिक, और लोगन मन ला अच्छा से अच्छा शिक्षा दिलवा। और जो गुरुजी ह, गुरुजी सही रहिथे, गुरुजी ल कमजोर छत्तीसगढ़ राज्य के जो शासन द्वारा फंडिंग नहीं जाए, एकर वजह से गुरुजी मन कमजोर हो जाथे। सही समय पेमेंट मिलना चाहिए जितना भी गुरुजी मन ला। तो अपन वाणी ल विराम देत हूँ। संगवारी हो, वीडियो ला अधिक से अधिक शेयर कराओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय हिंद, जय छत्तीसगढ़।